देस देस दी कूंजड़ी, परदेस निं मेरे देस वे। बावल धर्मी राजेआ, मिगी रक्खी लै अज्ज दी रात वे। दोस्तो, एह् सुहाग रूपा जेह्ड़ा गीत ऐ, खास करियै जिसलै कुड़ी अपने मां-प्यो दे घर जन्म लैंदी, छोटी बचपन कोला लेइयै जुआनी दी दहलीज दे उप्पर जिसलै कदम रक्खना, ते ओह्दे मनै च इक्कै ख्याल औंदा भई जिस घरा दे बिच में गुड्डियां पटोले, जिस घरा दे बिच में मां-प्यो कन्नै प्यार पाया, भैनें-भ्राएं कन्नै साथ पाया, अज्ज ओह् मेरा घर बगाना होआ करदा ऐ। इक नार बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं किन्ना मुश्कल होंदा बाबल दी ड्योढी चा कदम चुक्कना डोली च पाने आह्ला। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा रितु शर्मा। रितु जी, मां-प्यो दा घर, जित्थै पूरा प्यार पाना, अपना हक्क जमाना, आखदे कुड़ियां सचमुच घर बनांदियां न। घरा दे बिच कोई बी चीज होग ते कुड़ी ने पैह्ला नंबर सजाना, घर सजाने दे बिच होग। मुड़े गी पैसा दित्ता जाग ते ओह् बाह्र मस्ती मारने पर खर्च करग। कुड़ी गी कोई मां-प्यो पैसा दिंदे न, ओह् घरा दी कोई साज सज्जा दी चीज लेई औग, घर बनांदी ऐ। पर ओह् घर ओह्दा अखीर नेईं होंदा। किन्ना मुश्कल होंदा जिसलै ओह् कदम पुट्टना पौंदा? जिसलै एह् कदम पुट्टने न अस, दुख ते लगदा ऐ, पर एह् इक परंपरा बनी दी ऐ, रीत ऐ कि कुड़ियें दा जि'यां जिसलै उ'न्नै दूए घर गै जाना ऐ, अपने मां-प्यो गी छड्डियै उस्सै घर गी गै फ्ही अपना घर समझना पौंदा ऐ। ते एह् जेह्ड़ी रीत चलदी आई ऐ ते असें बी एह्दे कन्नै एह्दा सामना कीता ऐ। इन्ना जिगरा कुड़ियें च कुत्थुआं औंदा? आखदे भई बंदा नौकरी बास्तै बाह्र जंदा, जिसलै कुतै साल 2 साल बास्तै कुतै बाह्रा दी खिंड लगदी ऐ ते ओह्दा मन घबरांदा ऐ। बड़ी मुश्कलें कोशश करदा में परतियै बापस अपने ग्रां दे कोल, अपने घरा दे कोल आवां, पर कुड़ियें गी एड्डा जिगर कुत्थुआं दिंदा रब्ब? एह् उसी कुदरती तौर पर होंदा ही ऐ कि जि'यां उसी अपने मां-प्यो दी इक इज्जत रक्खने आस्तै बड़ी सारी कुड़ियां चांह्दियां न कि में पढ़ां लिखां, अपने पेरेंट्स कोल गै र'वां, लेकिन फिर बी हालात कन्नै जि'यां-जि'यां मतलब जमाने कन्नै उं'दी उम्र होंदी ऐ ते उ'नें ओह् घर छड्डियै जाना ही पौंदा ऐ। ते ओह् हिम्मत मतलब उं'दे बिच आंदी ऐ और जुटांदियां न और अगले घर गी अपना घर समझदियां न ते अपने माता-पिता दी लाज बी रखदियां न। इक गल्ल होर ऐ, खास करियै अज्ज अस दिक्खने आं कि कुड़ियें पर अत्याचार बी बड़ा होआ दा। पैह्ले ते आखदे भी कुड़ी गी अगला घर बी उ'ऐ लेहा प्यार मिलै ते कुड़ी उस घरै गी बी सुर्ग बनांदी ऐ, पर प्यार ते दूर, अज्ज दाजा दे ताने जां घर च अगर कुसै कुड़ी ने कुड़ी होई ते ओह् स्यापा पेई जंदा। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे? में ओह्दे बारे च एह् आखना चाह्न्नी आं कि अगर अस ग्रां दे लोक न, अस गै मिलियै थोह्ड़ा जेहा इस चीजै गी इक दूए समझाचै। जि'यां ग्रां च 10 घर न, इक घर बिच अगर एह् गल्ल होआ दी ऐ ते अस उ'नेंगी कि अस थोह्ड़ा बहुत दसचै कि कि'यां कुड़ियां, अस अगर इक बच्चे गी परवरिश अच्छी देगे ते साढ़ी कुड़ी बी नौकरी करी सकदी ऐ। जि'यां कि में अपनी एग्जांपल दिन्नी आं, में 12मीं पढ़ी दी, पर मेरे ससुराल आह्ले इन्ने अच्छे हे कि उ'नें मिगी ग्रेजुएशन करवाई, बीएड करवाई ते हून में एमए करा नी। ते एह् जे परिवार बी होंदे न ते ओह्दा अस जेह्ड़ा मतलब कि उसी अगर कुसै कुड़ी दा रिश्ता होआ दा ऐ ते अगर ऐसा कोई घर ऐ कि जेह्दे बारे च असेंगी पता ऐ, अस उसी केई बारी गाइड करचै कि नेईं, तुसें इस घर कुड़ी दा रिश्ता करना चाहिदा जां नेईं करना चाहिदा, जां जेह्दी ओह्दी पैह्लें गै उसी मतलब कि जि'यां स्कूल उसी उस तरह पढ़ाने पर भेजचै, उसी नई जानकारी कन्नै जुटागे ते शायद एह् परंपरा आस्ता आस्ता ग्रां दे लोक ही अगर थोह्ड़ा बहुत इसी जानकारी लैङन ते एह् परंपरा खत्म होग, जेह्ड़ी दहेज आह्ली। इक गल्ल होर ऐ, पैह्ले ग्राएं दी कुड़ियें गी शैह्रें च बड़े घट्ट ब्याह्ंदे हे लोक। हां जी। शैह्रें दे लोक बी ग्राएं च बौह्ना पसंद नेईं हे करदे, क्योंकि ग्राएं दियां गलियां कच्चियां पक्कियां, मल मूत्र होंदा हा। हां। शैह्रू लोक नेईं हे आखदे भई ग्राएं च कुड़ी, मतलब मुड़ा ब्याह्चै। हां जी। अज्ज मते सारे शैह्रू जागत जेह्ड़े आखदे भई ग्रां च ब्होचै, क्योंकि ग्राएं दी कुड़ियें च नैतिक गुण ज्यादा होंदे न। हां जी। एह्दे बारे च केह् आखना चांह्दे? एह्दे बारे च एह् आखना चाह्न्नी आं में कि जि'यां हून ग्रां दी कुड़ी ओह् पढ़ा लिखा दी बी ऐ, लेकिन कन्नै कन्नै उसी जेह्ड़े नैतिक गुण न उ'न्नै सिक्खे दे न। जि'यां उसी कि घर च अगर ओह् चु'ल्ली पर रुट्टी बी बनाई लैंदी ऐ ते गैस पर बी बनाई लैंदी ऐ। ओह्दे बाद ओह् नौकरी बी करदी ऐ, पर ओह्दे कन्नै कन्नै उसी गोहा सोतना बी आंदा ऐ और घाऽ बड्ढना बी आंदा ऐ, जां आखो कि बौली पर ओह् कपड़े शपड़े धोने बी जि'यां चली जंदी ऐ। मतलब एह् सारे ओह् उ'न्नै एडजस्टमेंट कीती दी ऐ। एह्दे कन्नै जेह्ड़े शैह्रे दे मुड़े न ते उसी तां पसंद करदे न कि में ओह् कुड़ी कन्नै ब्याह् करना कि जेह्ड़ी दोनों जगह सैटल होई।